अस्सलाम वालेकुम सुमींदिस कश्मीरी किचनस तो गार्डनस मज तुंद वेलकम। आज हाव बह तुम वनकस आज के दो यानी कि 23 नवंबर मीन फ्लावर्स वो मीन गुलाब कितन रेड गुलाब अत 5-6 द्रमे गमलस मज बे यह वो तुम गुलदाउदी यह वो येलो फ्लावर रोज फ्लावर यह वो अत सिर्फ लिम त्राउन बे अत मज मज आब त्राउन यह वो तुम मतलब ना वनकस वंद यह गुलदाउदी तो वनकस चलान मे वो तुम येलो गुलाब अत 7-8 गुलाब द्रामत रेड अत 5-4 द्रामत तो यह गुलदाउदी येलो गुलदाउदी मैरून गुलदाउदी ये देखिए ये वो तुम वो बह हाव तो यप लॉन वनकस वन वंद तो मे लगे थोड़ा पैंजी फ्लावर्स यह सरव कुल ये वो यह वीपिंग विलो मजस यह गोमुत वन हरदुक साय फ्योरमुत ये वो तुम वनकस 23 November आज today I'm showing my flowers which are blooming this time. Hope you would like my video, share and comment.